राड़ो जानी देख देख के जरत जा बिसे मात जानी के पड़ल बा कि कैसे अपन भौजाई के बोला के खियावतिया बनावतिया उतना हमार जांगर बा तब हम बनाई में खियाई ना गरम धरम ना हो हां डाल दे भाभी के पेटिया डाल के दे दी काहे को बहुते तेलवे वाला खा ली आवत ये जेने से आवत तेने ते देख के जरते पाई जा का हो का बनावताड़ू लगता है माई रे माई आँख फिजन के फूट गइल बाटे लौकते नहीं खे एगो थरिया रहत ढाप देते एकरा के इहे नु कहाला ई सब मछरी एतना उड़ेल छने एतना ऐसे भाभी कहला कि एक कने अरे पूछी जी कहला कि तनी की छोटका छोटका हुआ मछरी ले आई तालाबा में के आ का करतनी कुछ ना हो भजी बोला अनि रवे काया में हमरा खातिर मंगैले रही हां त कहनी ना आके खा ला तू त बाड़ त सूतल बाड़ू आराम से मछरी बनाओ तनी हमरा खातिर हां तब के करा खाती है घर दुआर लोग खाती लेकिन हो रानीन के ना ये कहू मछरी का पीस बुची जी देइब मत भले ओहिंगरे ताकत बा यहां से काहे खाती हो काहे खाती तो परक गइल बड़ी स कि नगदे हम छोटकी गोतिनी बना बना के हमनी के देत खतिया देखै बोला आम खातनी त का खाई देख कहतनी त खाइए लेतनी का होई अरे थुइया ह मुके तेलवा ना होला उ बड़ा निक लागेला सोचला जे खइले रहला उहे नु खाइए भौजी आ उ सब खइले ही नहीं खिजा त कहां से खइहन जा एक खाची नमक ओए में डाल दिहनी खाला खाजा आजी बुची जी हम मजाक न रोग से कोई नहीं हम ये कि मछली खाए के मन करता अरे वो साथियों के मंगा दिहनी ए भौजी तू कहबुआ हम लाइम ना ई कब हो सकताते आ तू ही बतावा तनी रउआ हाथ का हमरा खात आदत हो गइल बा आ जब से शादी बियाह भइल चलिए नी ससुरा न तब से त लागे कि मुर्गा मछली हमरा खइले ना होला का रउआ से झूठ बोली हां हम जानतानी भौजी देखो मारी देख अब जरा मती अब हम रहत रही न भौजी तारा के निमाना से बना के खियावत रही तू करत रही बताव अब हम आग नि ससुर तार खाए के मन ना करत हम जानत तारा के अब का बताई अब ऐसे कहानी है कि जाइब ना बुच्ची जी की ससुरा त कहब कि अपन हाथे बना के हमरा के मुर्गा मछली खिया दे जो वही से वही से तारा के बना के देखो जौन खाए के मन होई झट से हमरा कहिया तारा के हम बना के खिया दे छोटा की राउर गोतिनिया जी करी थी मुंह बना के कहीं पैसा त मुंह बेच कावत छछुन रे ओकरा के देखला के बाद हमर खूने खौलेला सच बतावत नहीं रउआ से देखा भौजी तकनी ना कोई अरी तकबुनु त ओकनी के देख के और जारी हसा लिखाई अरे लिखाई ना हम मछली छान के खा ले में बाइए ना घर में अरे काला जाय दे रहेगा बनावत रही खात रही कौना की देह में तो पावर हो गइल बाजी कि कुछ कह के निकल जाई हमरा रहते हुआ हमरा ननद के ओकर चूर के कबार ना ले हम खा ना तू अभी खा उतना ना मिठाई हम देले बाकी का बताई रउआ से हां त किन के लाइल बजरिया में सुनु ऐसे मीठा बा जौने कहतनी तौने रउआ मंगा देतनी हमारे दर दिया न है से एक हम चल जाए वो दिन कहे लगी हंसा कि बताओ तोर भौजी जिगरा मिलल जिगरा ए घर में तन थारिया ले ले बेटा ले आवा जल्दी वो जैसे उमाई कहतड़ी से वैसे ही वो करब हां सहग गइल बा भौजी तू का ना पतेबू त कहनी है ना बोला तनी खूब चटकारे बनाई मछरी तनी खूब तीखा तब का हो आ करिए ई खा लेबू त बतावा सांझी के का खइबू साजी ख हां कहनी है कि अंडा मंगाती बस अंडे हम कहीं कुछ औरी अंडा बिरयानी रहो बुची जी बड़ी ना हाथ का अच्छा लागेला हमरा का बताई मन करला ना आके थोरियो खा घनी ए भौजी जब से सिखनी उहे हमरा के सिखैलन याद बानू के सिखैला ना तबे से हम सीख गइनी जेकर से बतियाओ रहो कम खिलाड़ी ना है समझनी खा खारम से लगले झगड़ा करे सन हम जानतनी कि मोबाइले बैसन झगड़ा करे खातिर भौजी चला घर में हम लेके आवतनी भूंजल ओइ गन करे जब साफ रोटी आइल करी हमन के बढ़े से बनावे के खाए हां चल बना के लेके आई तो थोड़िया में चला बाप हो बाप ना लाज बा ना शरम बा एकर त लाजे नइखे आय कम से कम ओकर भौजाइयो के त लाज होखे के चाही न बाप कान कैसन सूप खीन लेबे से मचौर छिटा गो एकर भौजाई के कम से कम नइखे बुझात न आय के है जे हम आय के रहत तनी कोई का हमरा के कही गांव टोला महला हमर नंदी के शिकायत होई कि ना चटनी नहिया हो बिना चटले रही है जा बिना खइले ए जाके पानी ना पीनु तब लेकर ना पेट भरी ए जे फतारो कलही कोई के अपन रही त कन्या
कहा जी रह रह के का खाना बनता हो देखो तनी कि मसाला कबे पिसाइल है अभी पेट चाउ में आग लगल बा ए दीदी, पेट में आग लगल बा, बुझाता न कि सब गांव टोला मोहल्ला के हमरे ही मैं खरा के एकदम 5-5 मिनट पे 5-5 मिनट पे कभी मुर्गा है तो कहियो शिकार है तो कहियो मछली है तो कहियो अंडा है, खाता आदमी राछछ लेखा यही तरी खइला के यार नइखे जन्नी एमे झूठ का कहे के बा। जइया लोकर भौजाई आइल बिया तइया ले हमरा घर में बुझाता कि चूल्हा में जुरात जुरात कबो हमर चूल्हा ठंडा त नइखे ई जान जाई का आदमी कहन हो मन तो कटा थूक दी ओही में जाई कि एक चोता ठोक दही ओकर भौजैया कल खात रहे नु मलपुआ खात रहे त हमारा मन कइलस कि फेंक दही ले जाके जानलू हैं मगर का करबू आदमी बोलबो करियन चार गो बात त गांव टोला मोहल्ला सुनी पड़ोसी सुनी सन त कइसन के ओकर भौजैया आइल बिया त लुलु को कइले बैसन छोटकी गोतनिया के उल्लू को काया दीदी अगर हमार बस रही त न त शिकार के बदले हम बिलाई ले मार के ओही में दे दी कि ले कस ढीढ़ा में ढेर भूखाई रहतइस त जाए त चुपचाप रह का करबू हम जाना तनी कि तू खिसियाइल बाड़ू जे करेला उहे नु खिसियाला हो हैं ए दीदी ऐसन करी ना जा के ओही में हाथ नमक डाल दी ठीक डाल दी के रानी खा के जुड़ा जा सब ठीक ए जले जातो नहीं खींची मैं अपना नमक डाल दिया जब नहा जाती है ना तो हाथ कुकुलाहट डाल दी पानी में कुकुलाते नुच्छी न रखो उनकर दिन बीती जाई मरिए जाई हम ओ ये दादा ये तो बात हम कबे से सोचत रही कि ऐसा कौन घटना करे के कि हमनी के ये घटना करी और कोनो घटना नत करी कतना आदमी सही जी आय अपन त भाई बाप आवत सन त होते नहीं खे आय कनी के रोज आदमी सासु सही हमर ओइ दिन भाई भाई रहते देखनी कैसे करते ओठ मुंह चरकात रहे कहते के पेट झरता हमरा से ना होई काम देख काम करे वाला आदमी न दुश्मनो आई रहे त पटत के सोची कैसे काम करत या जातनी करा देतनी ओकर हाथ लब लब गोड़ लब लब करत रही आ देख जंगर चोटिन भी तो घरे में न बैठी चुपचाप रह बनावत ये कनी की हो लगे रहन बानू कि जहे बनावते सो तहे खात रहते सन के लाइल हम छरे के लाइल ओकर भतारे नु लाई छोटा की के कौरी के लिए आई उह सफा में हर मौग हो गइल बावन का कहीं छोटकी जवन कहतिया नु मेरहानु उहे करतन कहतिया कि हमर खूटा में रह त खूटा में रहत करियो ने दीदी रतिया में नु ओकरा के पता चलावे लगी मारता के आय बेचारा रतिया में जला त धाई धुई पटका पुटकी करेली सब पलंगिए पर बेचारा डेराई रहेला हम राती के 3-4 हाली निकली ना ए दीदी चाय खातिर नली पर जन्नी यही से बेचारा डेरात रहला देखब तो धोई के कानवा तर के पुपुरिया का पार देला कि फूल दीदी मारता के हां मारता के बेचारा का करी एकदम सुगा लेखा डेराई रहला ए दीदी काने कैसे ना घर के बियानु के सीखल बे निमाना घर के रही तो ओकर भौजाई आई हमनी के घरे आय देखा ये कनिया हमनी के सोचत रही जाके ई बोलतिया ई तरह तही ना हां एकर माई बाप एकर भाई भौजाई सब सिखावेला सन भईवा देखे लुआवेला त कहला कि एक खुशबुआ दे ना 40 गो रुपया आवतनी पान खा के हां ना ते कहीं के खाए के ठीक ना नहाए के तड़के भीख मांगा हवसन भीख मांग मांग खा लसन नहीं त उहे ना कहाई लसन लेके के का खाता तनी मांग के खा लेते कि हिया हमर जुड़ा जाए ताकि कमाई खाते बेला के हाथ इधर ई धोके बैठावा धोके की मन करता कि यही में डाल दी नु कुछ हो के कन के मुंह में एकदम आग लागी जब पेट जर जा रानी जैसे जातो नहीं के हो ओकरा मुंह में आग लागी जब पेट में टुनकी लागी जाओ कुछो कह एकर दिमाग गरम नु बा करत ये दिन भर त ना खिसियाई हां आ 10-15 दिन से तार भौजाई आइल बिया तो ओकरा के बनावत खियावत केहू से पूछत नहीं का घर में आदमी और मालिक नहीं खी अपना मन के हो गइल बाड़ू हां हम तो चुप रहनी कि जाए अब का बोले के बाटे गोतनी ऐसन ए जिगवे नु कनी के प्यार दुलार मिली नैहर लोग ढेर लइकिन के ना मिल रहेला मगर ई त कपार पर चढ़ के छरा छरा मुतत ऐसन अरे ना हो भौजी खा ना तू का टेंशन कइले बाड़ू हां ना बाहर मत निकलिया ओई में खा का हाल गुला कइले बहू आ खाना पीना देबू खई हन आदमी तोरा वो कहां से दौड़ल आवत रे अरे उजरा है भतीजा हल लखे देला जानते वो कुछ को आदमी तो पिनी की जाई भग दे बस लखे दी बगल आई नहीं कोनी सुनी ना आ देखो तनी नु रउए कहला अपन का कला के हम बोलैनी हां अपन भौजी के
तो का हो गई? देख के जरूरत आई जा कि का कर हिच गइल बिया, काम धंधा नहीं के कर कोई हित गनावेला त काम धंधा करला रे बताई त के जरूरत रे? के जर तेरा दूर भौ जाई औरी के जरी तो मैंने जरी यहाँ खैला रखला खातिर आई जाइल बई तो नहीं त का ऊ का देते या खाए खातिर तो हम कमैले में कि लेवत मछरी मुर्गा खियावत नहीं। उ देतई जा यही से देख के जरूरत आई जा सोच ली बार दे और किरासन डाल के नु और साला ई बार दे तो भभक के लहक जासन। ओही से त अगेन ताकत रहले टुकुर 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 कटोरी में उठा के ले के भौजी के देनिया कन ला भौजी खा ला सुनत रही जा कुछ ना बोल या वातना नु तोर भौजी चरबिया जास अतना चरबिया जा भौजी अभी तोर भैया नु मोटा गइल बाड़ी और रवा मोटा तो और चरबिया जे त तोर भैया जइबे हन नीनु त एकदम कहन हां देखा त चरबी कितना भइल बा हमर मेहरारू के खिया के विदा कइली बिहार बहिन तोरे नाम होई हमार होई नाम। आ सुने कने के भाभी कहत है न सांझी के नु अंडा लावे के अंडा हां अंडा रो बोला तो तन किसे उबालल की बाफल की काचा काचा बाफल ना बाफल ना उबालल आ उबालल बने की बाफल काचा काचा। हां आगे कला के उबालल नु आ ले लेम 5-7 गोड़े भाभी के खाए के 5-7 कहले के भौजियो खइ तूहू खो तू तो अपन दे बुझे खइले बिले तूर देले कैसन रही से कैसन हो गइली से रही। हां बड़ा आज हेडक करता नहीं लगता वो दिन से हेडक ना करत रही आज भौजाई के बोलैली बेन त देखना तू में बड़ा हेडक करता नहीं तू कम थोड़े खातवे जातवे ऐसे तोरे देह में लागत नहीं खे तो देखऊ जरा हूं त घर में भरल बई जा तो जरूरत ऐसा नु तो तोरा कहते बने और जराओ और देखा के बिस्मात करल बा हो दादाई हे आज एकरा के घर टोला में हम देखनी तो मेहरारू बाई सन त इहे दोनों बाई जा तन की देख के जरते कहा जी और छनल का खिलावे केकरा के भौजी के अपना हां कगो दू कहतनी एक कटोरा लेके गईनी हां एक कटोरा ही ने तो कहियो तो हमरा के हतने देता हूं खिया भर पेटा नाही कि भौजी का ठूस ठूस के खियावत तानी और भाव खा ताड़ी हमार भौजी रसम बना के रोटियो बना दिए रोटी 2-3 खा लियो ना चावल खा लियो तब तो नहीं हां और देख के जरिया सन और सामने आंगन में बैठा के खियाओ इने तो डरा के लुका के ना कहीं तो रुपया लागत हमार आगना बैठा के खियाई तो देख के जर्म लगे सान ताकत सेंसाइन टुकु टुकु भौजी कुछ कह दिया सान जरे लगे 10 साली पति के कहते जरते सन तो जरे दे छोड़ जे दे चले इनका कला के खाना दे तनी वो खा ले या खा के आ जाई ओनी से अथु ले ले अंडा वंडा हम ले ले चल खाना दे आ कोनी सुन ना हां चले आ सुन ना कोनी ना कि सदिया में जाए खाती कौची किनल जाओ भौजी कहताड़ी कि अब देखी ना रहो सब लोग किनम जा तो हम का अपन भौजी किने वाले रुपया पैसा न चाहिए हम रुपया पैसा दे देम जोन तोरा के चाहिए पसंद करवा ले भौजी ले अपन हां साड़ी चाहे लहंगा बताई का हमरा में ठीक लागे कौन चीज तोरा बहन तो का लगी ठीक है का ई मिनी स्कर्ट जो नहाली सन पहन के समुद्रवा में उहे वाला खरीदवा ले ऊ कैसन सब कोई तोरे के देखी जयमाल पर चढ़ जे पहन के सही में हां तो उहे नु हम सोचतनी कि सब कोई हमरा का देखे वही से हम कहते तू हे खरीद लो चल तब खरीद के ले जा का कर कह जाला मिनी मोर तरते है बढ़ जे पहनिए मिनी स्कर्ट आई रावे नु कहतै जी रावे नु तेरे के तनी डर बा तोरा जाके आराम से साधारण साड़ी किन लिए ले लो आदमी साड़ी त मोहर दम किन जी पहने नहीं आपको दूसरा चीज तन के बताएंगे ना चल ना कि नहीं कच्चा गंजी पे जाइए चल ठीक बा चले चल लिया ले क्या हाल दे घर में बानी ठीक बा हां कहनी कि छान दे या बुची जी खियावे लगनी है नंदोई जी के खाना अब तनियो ना कर सकी ना रोज तो बैठल एकदम से लागत कि गोड़ हाथ पिराए लगता दर्द उतना ना हो जाता आके पूछे के बा हो छान के अब बनाईब उतना चटकार ना बनाईब आके का कहे के उतना ना खाड़ा पढ़ तड़ी से भगवान हम तो हे घर में रहती ना तो हम लोग को जियल दुश्वार कर देती जितना ही चाल चल तड़ी सा लागत कि इन्हनी को मुर्गा मछली लौकले ना दुआरी पर पट गइल बड़ी सा अब बकर मुंह चलावा तड़ी सा का बार तनी जी का हाल चल बा हमार हाल चाल जी कबो ठीके रहेला समझनी काहे अब इतना आदमी के कबो ठीके न रही बेकार तो भइल बा देखब छटक जैते जर मत जैते न कहब कि जरा देली है आके अब भोजन हो गइल अब भोजन बन जाई त काहे ना हो जाई ऐसे खा ले बनी 2-4 गो पीस पूछे के नहीं खे ना बाप के तना रउआ उड़ावा तनी के रखे महाराज आप न बैठ के देखत जाई
बोली कैसे आईनी ह मेहरारू आवे देलसिया काम नेहरू के बनहुआ बन बांध के अचारा में रख के अपन पंजरवा का रखी। देखिए नंदोई जी कहे के त ना चाही लेकिन कह देतनी रउआ से कह देही रउर में हरारू के ढंग सहूर हमरा तन को ठीक नहीं खेलागत। मान ली 2-4 गो हित ना ताज ह त आदमी देख के घुसर घुसर करी नाही घुसुर काहे करी खुश रहे के चाही कि अरे सामा बनी नंदी का भौजाई लागत तनी वही तरह त उन्हन लोग के भौजाई ना लागब काहे ना हमरो भौजाई लागम ओकरो भौजाई लागम हमरो कुछ त लागम। रहुआ का मजाक करे के आदत ना गोल ना जी कनी चली हमरो घरे कहियो घूम फिर के आ जाई जा। हमारा के कहां रहुआ बोला बतानी खाली मुंह से तो बतानी लेकिन कोई हमरा के सेवा करे चाहे ना करे हमारा ननद ना एगो गोड़ पे बेचारी खड़ा रहतनी भौजी हई मंगा दी भौजी हौ मंगा दी हई खा लो अभी 10 दिन रहियो तो 15 दिन रहियो लेकिन ई लोग एक वाली मुंह खोल के नहीं खींचे कहत ना कि हां ए भौजाई तू रही जा 2-4 दिन औरी इतना रेल के किए है तबे नु के ओ जे जाई तो चक चक एगो काम धंधा करे दे तड़ी बैठल गोड़े हाथ में का करतनी है जा का करतनी का करत बैठल बानी तनी बात करत रही कौन बात भुलाइल बा राउर बात ना भूल कौन बात भुलाइल बटे रोलादा छोड़म कि ना का पहले अभी कुछ की त यही आदमी संगे रही ना तो हमरा संगे रही ठीक ना क देलु आधा ए जी हनी सुनी हमर नंदोई आपसे सुघर बाटे समझनी जाई है से उठ के रवा से बतिएले बिना घटल का बानी हम माने हम खराब लागल मुहा में करी खा लागल हां महाराज रहुए एकदम मुहे बानी हां लाजे नहीं खेतानी को का मछरी बनावा तनी मछरी बनावा तनी त लोग का लार चुअत कोनो ना कोनो एही में चल के देख ले थूक दे एही में के खा के जुड़ा दे थूक दे अभी मार दे एही ना कभी मांगे फाट दे हमर जान जी हो जा ए जा खा तो पैसा आई के करे जा निकाल ले हम समझनी यहां से उठ के जाई जी हटी मांगी में टीका कर दे एक मिनट में हमरा के कोई जानते है कि कैसन हनी कह दी हां हम दही नहीं खे जमावल ठीक ना भले आइल बानी रिश्तेदारी में त का करी ए दीदी जी थूक दे एही में थूक दे कि ना खाई ना कोई खाई जान जी साफ एकदम नंगिने घर के का है रे हम तो बुझाते बा कि के बाटे ए लंगटिन घर के निमन बाटे उ त निक बुझाता के करा घरे आके बस होता खाता हम फरियाद 2 मिनट में कोई के ठीक लगे चाहे खराब लगे हो बाजी के तार के बोल लागल आ के कच्चे बना भी लागल के जा हो गई हिला के करे जा फटता सब दिन का हो लागल हो करे जे पे दाल का दाल प्राइवेट हो जाई जा अपने भौजाइया के कर्जा पे दलवा दर हमनी पे काहे के दर अभी मारे के कोई जे चुलिया बेरी आए अपने भैया भौजाइया के छबो मराऊ अपने भाई भौजी के रवे छपा दे ना खड़ हां ए ढकाना चुप रही लौरा तू त और जंगल चोर भइल बड़ा हम यार कैसे रखल हम मरद के कहे मोर को भी अथी हो जी जान जी अभी चली हट के डागिए दे तो बस रौरा सब करे तनी रौरा जनी के फाड़ दिले तरह की से का भइल जनता नहीं को 2 मिनट तक मांगे फाड़ दे कि देवर बबुआ सीखतनी कि कैसे ही तई में जाई जला त कैसे 10 दिन रह के खाई जला चभर हां ना खाबू तो कैसे पेटी आइबू आय ए जे खा के मिला त तीनों टाइम मुर्गा है तो मछली का शिकार है हम लोग कुछ खा और नहीं है कभी आगे ना जोराला खा के मोटाई बढ़ेगा लगत टे दोहा नहीं के लगत नहीं है में आगे जोराला रे जोराला कबो आय जोराला करी तो हे जा बस होई तो हे जा के आदमी गोरले रही तो अरे जा पकार कहे ना अरे सवतिया ते सवतिया रे हम जा के सवतिया हां मछली खाए के नहीं के बहाना हो हट मर दे मिठावा हो अरे मैं दाग दे अब ये दाग दे नती दाग दे मेहरानू ला मारा हो मर जल्ला का कहवा देबी तू यही जे देख बताओ तो तू मारे करे तो घर के कोने में लगू रहती मरद बन हो मेहर मऊग आ कि एक के लौरी हकले रहेली सा मेहर हकले रहेली सा ना। हां तो हक दे हो कहियो तहरा हकले बाकी बावे अरे थूक दे हम ना खाते केहू ना खा थूक दे अभी थूक दे हगिया हुए खाई के समझली खियावा तो सर अपन घरवा में हगल मुतल ऐसे हगल मुतल खिया देवा त ए दीदी जनी हां एगो नतीजा ना छोड़ब मर जाइए सा ठीक ना चल ना ढेर भई झगड़ा चल अभी समझ रे दाग दे पुलियो जाने का चुप रहे का चाहिए तई में अरे ऐसे कैसे चुप रही हो तू आल बड़ फरिया खातिर हमर सास भर जैसे कहबो ऐसे रहब भाई मारे ले खाई
बैठी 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 एक नंबर का छछुंदर बाड़ी से हो ना मुंह देखे लायक ना कैसे तो कहल जाला बैठा चूल्हा पे बैठा उलाटा उलाटा देखा लागता ए जी आएंगे